छत्तीसगढ़ की समृद्ध लोक कला व संस्कृति के प्रतीक, हमारी श्रद्धा व आस्था के उत्सव राजिम माघी पुन्नी मेला आज से शुरू हो गया है। छत्तीसगढ़ के प्रयाग राजिम के त्रिवेणी संगम में होने वाला यह आयोजन न सिर्फ आध्यात्मिक बल्कि पर्यटन की दृष्टि से भी बेहद महत्वपूर्ण है। 16 फरवरी से 1 मार्च तक चलने वाले इस आयोजन में छत्तीसगढ़ के दिग्गज कलाकार अपनी प्रस्तुति देंगे और छत्तीसगढ़ की जितनी भी लोक कला व संस्कृति है, वो इस मेले के माध्यम से आपको देखने के लिए मिलेगी। नदी के तट पर स्थित राजिम छत्तीसगढ़ का प्रसिद्ध तीर्थ स्थल है। इसे छत्तीसगढ़ का प्रयाग भी कहते हैं। यहाँ के प्रसिद्ध राजीव लोचन मंदिर में भगवान विष्णु प्रतिष्ठित है। प्रतिवर्ष यहाँ माघ पूर्णिमा से लेकर शिवरात्रि तक एक विशाल मेला लगता है। पंथी, पंडवानी, भरथरी के कलाकार अपनी प्रस्तुति मेले में देंगे। तो संगवारी हो, आज हम मेले में कब कौन सा कार्यक्रम होगा, ये हम आपको अपने वीडियो के जरिए बताएंगे। कार्यक्रम के पहले दिन 16 फरवरी को पंडवानी गायिका उषा बारले और दिलीप षडंगी परफॉर्मेंस करेंगे। दूसरे दिन 17 फरवरी को दिनेश जांगड़े द्वारा पंथी और महेश वर्मा द्वारा लोकमंच की प्रस्तुति होगी। तीसरे दिन 18 फरवरी को भरथरी गायिका रजनी रजक, पंडवानी गायिका रितु वर्मा और भिलाई की रिखी क्षत्रिय द्वारा प्रस्तुति दी जाएगी। 19 फरवरी को गायिका छाया चंद्राकर प्रस्तुति देंगी। 20 फरवरी को पंडवानी गायिका प्रभा यादव और गोपी चंदा गोरेलाल बर्मन की प्रस्तुति होगी। 21 फरवरी को टिकेंद्र वर्मा, पूनम विराट प्रस्तुति देंगे। 22 फरवरी को पंडवानी गायक चेतन देवांगन, भरथरी गायिका रेखा जलछत्री तथा खरोरा के चंद्रभूषण वर्मा कार्यक्रम देंगे। 23 फरवरी को पद्मश्री आर.एस. बारले पंथी नृत्य, दुर्ग के राज अनुराग के कार्यक्रम होंगे। 24 फरवरी को पप्पू चंद्राकर, कविता वासनिक प्रस्तुति देंगे। 25 फरवरी को लोक सरगम हिम्मत सिन्हा, अमृता बारले के भरथरी तथा दीपक चंद्राकर की लोक रंग अर्जुंदा की प्रस्तुति होगी। 26 फरवरी को सुनील मानिकपुरी मुख्य आकर्षण होंगे। 27 फरवरी को शिवा जांगड़े के लोकमंच और चंदनी गोंदा के कार्यक्रम होंगे। 28 फरवरी को मीना साहू द्वारा पंडवानी, यशवंत डहरिया द्वारा पंथी एवं रायपुर के अनुराग शर्मा द्वारा प्रस्तुति दी जाएगी। 1 मार्च को पद्मश्री ममता चंद्राकर, तरुण निषाद कार्यक्रम पेश करेंगे। तो संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला जरूर बताहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में अगर आप मन नया हो तो बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब करहू, मोर साथ जुड़हू अउ छत्तीसगढ़ के बात करबो, अपन लोक कला संस्कृति के बारे म बखान करबो। तो आज के लिए बस अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।